कि अब से जो यू में जो चाइल्ड का बर्थ होगा उसको विथ बर्थ अमेरिकन सिटीजनशिप नहीं मिलेगी क्या है इसका मतलब कि अब तक ऐसा था कि आप यू में हो अगर आपके पास वीज़ा यू का है या नहीं है या किसी भी वीज़ा पर हो चाहे आप एचुअल वीज़ा पर हो या विजिटर वीज़ा पर हो या आपका यू में कोई स्टेटस ही ना हो पर अगर आपका चाइल्ड बर्थ यू में होता है तो वो चाइल्ड को विथ बर्थ अमेरिकन सिटीजनशिप मिलती थी अब से वो नहीं मिलेगी इसके सामने काफ़ी रेजिस्टेंस भी देखा गया है बिकॉज अमेरिकन कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट फोर्टीन क्लियरली स्टेट्स दैट एनी बडी हु बर्थ इन द यू एस शुड बी गिवन सिटीजनशिप ऑफ यू एस बाई बर्थ अब इसके सामने यू एस के ही काफ़ी स्टेट्स ने कोर्ट uh, में अपना एक पिटिशन uh, भी फाइल किया है काफ़ी इमिग्रेशन अटर्नीज ने भी इसके सामने कोर्ट में अपील फाइल की है सो so, एक लीगल बैटल तो डेफिनेटली होगा बड़ा होगा क्या होगा वो तो वक्त बताएगा पर अभी के हिसाब से अगर ये एग्जीक्यूटिव ऑर्डर इम्प्लीमेंट होता है विच इज़ सेड टू बी डन आफ्टर थर्टी डेज तो अब थर्टी डेज़ के बाद जो चाइल्ड यूएस में बर्थ होता है उसको अमेरिकन सिटीजनशिप बाय बर्थ नहीं मिलेगी જે પ્રમાણે આ નવો એક નિયમ સામે આવ્યો છે અમેરિકાને લઈને તેના ઉપરથી એવું લાગી રહ્યું છે કે હવે ગુજરાતીઓ માટે આ એક ઝટકા સમાન બની શકે છે અત્યાર સુધી આપણે અમેરિકામાં ડિપોશન જોતા આવ્યા છે કે ડિપોર્શન પણ કરવામાં આવવાનું છે યુકેમાં પણ ડિપોશનની શરૂઆત થઈ ગઈ છે અને આને જ લઈને ટ્રમ્પનું જે ડિપોશનને લઈને જે વલણ છે તે પણ ખૂબ આઘરું છે એટલે કદાચ હવે એક બાજુ ડિપોશન તેની સાથે જ લોકોને ગ્રીન કાર્ડ મળશે નહીં અને તેમના બાળકોને પણ અમેરિકાની સિટીઝનશીપ આપવામાં નહીં આવે તો કદાચ હવે ભારતીય લોકોને પોતાના વતન પાછું આવવું પડી શકે છે તેવી પણ શક્યતાઓ આના ઉપરથી દેખાઈ રહી છે